है। देखा पी मन बाल के क्यों इकबाल के कई ठे हेसुआ से और इकर बाल के सफा गिर है रांदा से नहीं ना। Good evening everyone, रोरे मन के आज कर ब्लॉग वीडियो में स्वागत है। और आज हमें आए फुटबॉल प्रैक्टिस करे, रोरे मन के देखाऊँ फुटबॉल प्रैक्टिस। हमार हिने पूरा सब बूढ़ा छोड़ा छुआ पुता सब करत हैं, तो मैं भी यहाँ आज प्रैक्टिस करे। हमार 24-25 के गेम है बरीगड़ा मैदान में, तो गेम के पहुँची भी देखा रोरे मन के, तो वीडियो में बनल रहू। आगे देखा थी कैसन हम प्रैक्टिस करें। ये है कि हमार बूढ़ा बाप और बूढ़ा छोड़ा सब प्रैक्टिस करें। रुक काटिक सुन, रुक मैं रेडी कहबो। एखन कर मैं तोर ले फ्री होलाक, मैं जे कहबो सुनबे। दास कर हाड़ियन कहबो ले हाड़ियन बे। हाँ गली रेडी, गली रेडी मार आमते मिर्दलाक पूरा एकदम 90 कर स्पीड 100 कर स्पीड हिने से कूद जा, मार मार फटा दे फटा। गोली रेडी, गोली रेडी। हाँ चला मारा तखन मार के दिखावा एखन मार रहे, लेकिन बूढ़ाऊ गोली गोल करनी पड़लाक। और चांस दवाऊ की, और चांस जब तक गोल नहीं करे तब तक दवा। तो हम और एखन खिलाड़ी पहुँच गए। वो दिन कर वीडियो में बताए रहो एक फेवरेट खेल है कि फुटबॉल, और फुटबॉल एक जान है कि और उरे उनके आरकेटी जे करना है कि सीयू हमार गांव कर प्रो प्लेयर देखी करते रहो। मैं को CU CU RKT. तो का खेलिस बता दे। फुटबॉल खेलल मैं, ये फुटबॉल खेलल और प्लेयर मन की भी दिखा था मैं। ये कि अर्जुन और उन्हें हम हमर राजा बेटा ए छोड़ा तो के मैं प्लेयर बनाम के क्या इन होते हैं भाग भर के सुन। हाँ प्रैक्टिस करो बा बेटा मिल जुल क्या। तो आज हमार बीच में है दुई ठो स्टाइलिश प्लेयर, तो उमन के दिखामू। बहाल बहना कटना है भले है ना। हाँ बे कटी छोट छोटा है, लेकिन बाल इमन देख के मैं इम्प्रेस हो गलो। मैं इमन बहुत बड़का फैन हो गलो। आ ना देखे कत है बाल के का ना है तोर हड़म चक। तो एक बाल के देखत रहा पूरा ही चतरा गईले कट के। और एक जन है और एक प्लेयर है इतना। अरे तो पूरा मार के हिने से गजरा गजरी के ठीक। तो मैं इदियो के पूछे चाहन कहां कर ठाकुर रहे ना देवघर है देखा ठाकुर के। तो ई मन कर बाल कटे वाला के ठाकुर के एखन ठाकुर से मैं रोरे मिलम। उ ठाकुर भी एखन हिया प्रैक्टिस करके है। ए दे हाय मैं को ठाकुर ई मनक बाल काटे वाला आ देखो तनी। अर्जुन कहां गेलक? अरे घन हिया है देखा पी मनक बाल के क्यों इकबाल के कई ठे हेसुआ से और इकर बाल के सफा गिर है रांदा से नहीं ना। तो मैं एखन एक बार गोली ठड़ा देखन। हाँ हाँ मैं भी पुराना खिलाड़ी को जानत रहा। तो एखन देखे पड़ता है रोरे मन हमर जाने माने प्लेयर बोले पहुंच के जाने माने प्लेयर मारत है। तो मैं यहाँ गोली में मार गोल खेल है गोटे गोल मार चौमिन चल कहां ऊपरे गेला ऊपरे ऊपरे गेला। चल चल मार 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 कोने से हाँ मार मार ये की वेदव्यास कर प्लेयर जेकर नाम के शिव ओराम। रोक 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 बे चल भैना गजब जहाँ मारल हुआ गिरल गोल गोल लेके गोल गोल। पैर दिलो।